बाप रे, गर्मी एते छै ने, दिमाग खराब भए जाइ छै। आबि गेल पढ़ी बेटा? हाँ। ठीक छै, जो किताब धर। सारके मक्खियो कते छै। पप्पा, पुस्तिका देखिए। 5 टका, 5 टका, 5 टका। की रे, अभी तक तो भूलैलो नहीं छै 5 टका, हैं? वएह 5 टका हरदम मांगल भिरी जाइ छै। तो कौन पप्पा, हम आइए भुला जबे। तो भुला जो, भुला जो, आइए से भुला जो 5 टका। ठीके छै पप्पा, हम भुला जा छी। आइ के बाद 5 टका नहीं मांगमोन, तो मैं दोहन 100 टका। अरे तू अभिये ने कहली कि हम भुला गेलिए, तो फिर पैसा मांग रहल छी। पप्पा तो भुला गेलो, तो कहलो 5 टका नहीं मांगेले, वही समय 100 टका मांगे छियो। की रे, तोरा दुनियादारी के पता छौ आँय कि पैसा केना आबै छै? 100 टका मांगे छी, 100 टका कम पैसा हेले रे। पता छै पप्पा, हमरा सब पता छै कि पैसा केना आबै छै। अच्छा, बड़ टेटे करै छी आँय, बता तऽ केना पैसा आबै छै? बड़का जे बोलै छी, बता केना पैसा आबै छै, बता। पप्पा, एक मजदूर दिन भर मजदूरी करे छै, खून पसीनो एक करी के, कपड़ा टोकरी धोइ के, बोरा धोइ के, कोदार पारी के, दसरा घर नौकरी करी के, सब्जी बेची के, करकौआ धूपम बर्फ बेची के, रिक्शा चला के, खून पसीना एक करी के, तो मैं सोच के जाके 300-400 कमा के आबै छै। बाप रे, एते बात जब तोरा पता छौ तो तू केना हमरा लगुन 100 रुपया मांगे छी रे? आँय? पप्पा, हमरा लिए 100 टका कोनो बड़का चीज नहीं छिकै। एहनो एहनो हमे 100 टका चुटकी में कमा लेबै। ई चिलर मारा बोले तेना छै जेना लागै छै कोनो बड़का बिजनेस खोलि रहल छै। पप्पा, हमे जखनी बिजनेस करे लगबे ने, अच्छा अच्छा आदमी के हौतम कटोरा थमा देबै। अच्छा, ऊ कैसे बतबी त? गोलगप्पा के ठेला लगा के। ई चिलर मारा जते बड़का बड़का गप हाँकि रहल छै ने, हमर तऽ दिमाग पागल भए रहल छै। जते करनी ने ओते भर भर छेड़नी छै खाली। एकरा से बढ़िया ई हमर दिमाग खा जाए। एक काम कर, अले तू 100 रुपया समझली, अले आ जो एतऽ से, हमर दिमाग नहीं खो, दिमाग हमर माथा फटि जेतै। एते बड़का बड़का कतौ फेकै छी, बाप रे बाप, दिमाग खराब कए के धए देलकै। नहि, एना नहि छोड़बै ई छोड़ाके। आखिर ई 100 टका हमरा से लेलकै, ई 100 रुपया एते टाके बच्चा की करतै? शाम के आबे दै छियै तब ने एकरा हम पूछै छियै, सब चेक करै छियै कि 100 रुपया के ई करै छै की। केहन पप्पा गेट के बीच में खड़ा छो? केहन पप्पा बोलो ने। पहले ई बता, तोरा जे 100 रुपया देलियो उ पैसा तो की करली? बोल ना रे, 100 रुपया की करल है? कोन चीज में खर्चा करल है तो? तोरा से की पूछे छियो? हैं, कोन चीज में खर्चा करल है पैसा? बोल ना। पप्पा उ की उ? हैं, की उ? साफ साफ बता, पैसा की करल है? हैं, 100 टका जे लेल है की करल है? कोन चीज में खर्चा करल है? हैं, बड़का बड़का गप हंके रहे। हमरा पता रहे, हमरा पता रहे कि तो पैसा जरूर कोनो न कोनो काम में खर्चा करी रहल छे, फालतू खर्चा करी रहल छे तो। चिलर मारा बड़का बड़का एकदम गप हंके रहे। हमें गोलगप्पा के ठेला लगा देबे, चुटकी में 100 रुपया कमा लेबे, यही ना कमे में। हैं, जल्दी से बता कोन चीज में खर्चा करना है 100 टका, नहीं तो मारी कौना देबो एखना। बोले रे गुम्मा बा धरले छो। आय नहीं बोल बोले छे। रुको भैया रुको। आओ छोड़िए, दिमाग खराब क्या के रख देने छे। शाम के 100 रुपया ले गेलै, पता नहीं की करलकै, कुछ बता नहीं रहल छे। हमरा तो लागे छे कहीं जुआ तुआ तो नहीं खेली के चलि एलै कन्हो। नहीं नहीं भैया, ऐसा कोनो बात नहीं छे, तोरा बेटा बहुत अच्छा छौ, बहुत बढ़िया काम करले छे। की बात करे छो मास्टर साहब, से एहनो कोन काम करना चाहिए? देखो भैया, आय हमें कोचिंग में सब बच्चा से पैसा मांगे रहिए। अच्छा बच्चों, आज महीना का लास्ट तारीख है, पैसा कौन कौन लाया है? ठीक है, पैसे जमा करो सब। हाँ रे, तोरा की लो, तुम पैसा जमा कर। सर अभी पैसा नहीं छे, 2-3 दिन में दे देबे। पप्पा गेलो छे बाहर कमबै ले, 2-3 दिन में कहले छे भेजी देबो। उ सब हमें नहीं जाने छिए, पैसा जमा कर मत पढ़ेबो, नहीं तो कल से नाम काटी देबो। कल कोनो इंतजाम करके पैसा ले ले आएब, नहीं तो कल से नहीं पढ़ेबो। जो आए छुट्टी हेलो, जो जो। Good morning sir. Good morning बच्चों, बैठो बैठो। चल अपना अपना किताब खोल के पढ़। तू रे, तोरा कहले रहियो कल पैसा आने ला, पैसा। सर पैसा के इंतजाम नहीं हो सकले। तो एक काम कर, बढ़िया बिस्तर समेट निकल यहाँ से। एक मिनट रुको सर जी। सर जी, दुनिया में पैसे नहीं के सब चीज, पैसा आए छे काल में। तोरा पैसा नहीं चाहिए, हला पैसा, लेकिन एकरो नाम नहीं काटो। बैठा भैया, तो जहिया पैसा भेजतो भैया दे दिबे। समझलो? तो की समझलो पप्पा, हमें तोरा से पैसा लेके फालतू खर्चा कर ले छिए। अगर केकरे मदद करना खराब काम होय छै, तबे हमें मदद करना छोड़ी दे छो ना से। नहीं नहीं बेटा, नहीं नहीं, तो बहुत अच्छा काम करना छै, मदद करना तो बहुत अच्छा काम होय छै। आय हमरा से बहुत बड़का गलती हो जेती, आज तो बहुत अच्छा काम कर ले छे बेटा। सबका घरों में हर रंग का दिक्कत रहे छे, बहुत अच्छा काम करले बेटा, ओकरा पैसा देख तो। ठीक छे, जा। भैया माफी तो हमरा मांगे के चाही, हर इंसान के पास पैसा तो रहे नहीं छे, कभी रहे छे कभी नहीं रहे छे, ककरा घर में कौन परिस्थिति छे पता नहीं। एलिए आज से हम ऐसा गलती नहीं करबे, अगर गार्जियन के पास पैसा नहीं हो तैयो हमें पढ़ेबे। वाह मास्टर जी वाह, वैसे ई काम तो बहुत अच्छा सोचलो। कहने कि अपना बिहार में ढेरी एहनो गार्जियन के बच्चा सब छे जकरा पास पैसा कौड़ी नहीं छे, वो केना पढ़ते? अगर तोरा रंग रंग मास्टर अगर सहयोग दे तैयार हो जाए तो सब बच्चा धीरे धीरे पढ़ी लेते। एकरा लिए हमें तोरा भगवान माने छिए और भगवान से प्रार्थना करे छिए। नहीं नहीं भैया, आशीर्वाद मिले के लिए यह काफी छे, भगवान के कृपा से पैसा हमारा पास बहुत छे। प्रणाम। ठीक छे, प्रणाम।